शर्मा ओलीं राष्ट्रया समृद्धि व जनताया सुख प्राप्तिया निंतिं छप्पँ जुइत इनाप यानादीगु दु। नेपाल संवत् 1141 दँया लसताय् भिन्तुना सन्देश पित बिसें वय्कलं छप्पँ जुयाः समृद्ध नेपाल, सुखी नेपालीया राष्ट्रिय आकांक्षा पूवंकेत समर्थ जुइगु बिचाः प्वंकादीगु दु। सन्देशय् वय्कलं जननिर्मित संविधानया संस्थागत कार्यान्वयनपाखें देय्‌या विकास व समृद्धिया लँपुइ न्ह्याकाच्वनागु खँ न्ह्यथनादिसें देय् व न्हूगु संविधान कथंया संरचनागत भौतिक पूर्वाधार व मानवीय विकासया लागाय् नवनिर्माणया चरणय् प्रवेश जूगु खँ धयादीगु दु। प्रधानमन्त्री ओलीया सन्देशय् विश्वव्यापी महामारीया रूपय् न्ह्यानाच्वंगु कोभिड-19 पाखें बचय् जुयाः नेपाल संवत् लिसेंया थीथी पर्व न्ह्याकेत इनाप यानादीगु दु। नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1141 दँपाखें येँ थुगुसी सामाजिक दूरी कायम यानाः राष्ट्रिय सभागृह न्हूदँ हनेगु जानकारी ब्यूगु दु। थुगु जानकारी समारोह समितिं म्हिगः शनिबाः छगू विज्ञप्ति सार्वजनिक यासें ब्यूगु खः। सार्वजनिक जूगु विज्ञप्तिइ कोरोना महामारीया हुनिं भीडभाड यायेगु वाञ्छनीय मजूगुलिं नेपाःया मौलिक संवत् राष्ट्रिय संवत् नेपाल संवत् न्हूदँया लसताय् समारोह समितिया ग्वसालय् नेपाल संवत् 1141 दँ कछलाथ्व पारु मंसिरया 1 गते खुन्हु सोमबाःया दिं येँया बसन्तपुरय् जुइमाःगु बृहत् भिन्तुना सांस्कृतिक जुलुस व भिन्तुना सभा मजुइगु जानकारी बियाच्वना धकाः न्ह्यथनातःगु दु। विज्ञप्तिइ धयातःगु दु, थुगु दँ कोरोना महामारी संक्रमणया जोखिमयात ध्यानय् तयाः भौतिक दूरी कायम यासें सीमित मनूत मुनाः प्रधानमन्त्रीया मू पाहांसुइ नेपाल संवत् कछलाथ्व पारु मंसिर 1 गतेया दिं 9:30 बजे राष्ट्रिय सभागृह न्हूदँ हनेगु जानकारी ब्यूगु दु। थुगु विज्ञप्ति नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1141 दँया नायः रमेश महर्जनया ल्हाःचिं तयाः सार्वजनिक जूगु खः। नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिं दँय्‌दसं थें थुगुसी नं भिन्तुना सभा याइगु जूगु दु। अथे कोरोना भाइरसया महामारीया हुनिं थुगु दँय् सामाजिक दूरी कायम यासें भिन्तुना सभा याइगु खँ समारोह समितिं जानकारी ब्यूगु दु। समारोह समितिं न्हूदँ नेपाल संवत् 1141 दँया लसताय् सामाजिक दूरी कायम यासें न्हूदँया भिन्तुना थथःगु थासं न्ह्याकेगु निंतिं शनिबाः छगू विज्ञप्ति पित ब्यूगु खः। म्हिगःनिसें स्वन्हु तक बैंकत बन्द जूगु दु। स्वन्तिया बिदा ज्वःछि म्हिगः, थौं व कन्हय् फुक्कं बैंकत बन्द जुइगु नेपाल बैंकर्स संघं धाःगु दु। अथे हे मोहनी व स्वन्तिया बिदाय् नं काउन्टर मार्फत सेवा बीगु बैंक व वित्तीय संस्थातय्‌सं थुगुसी कोरोना भाइरस संक्रमणयात बिचाः यानाः सेवा बन्द यायेगु समितिं निर्णय याःगु खः। सीमित शाखा चाय्‌काः बैंकिङ सेवा बीबलय् कोरोना पुनेगु जोखिम अप्वइगु सम्भावना दुगुलिं बन्द यायेगु निर्णय जूगु नेपाल बैंकर्स संघया प्रमुख कार्यकारी अधिकृत अनिल शर्मां धयादिल। कडागु कोरोना संक्रमण जूपिं मनूतय्‌के छाति लगायत अंगय् समस्या खनी दुगु दुसा न्हापांगुया अवस्थाय् लिहां वयेत 3 ला निसें 6 ला तक काइगु अध्ययनं क्यंगु दु। नेपालय् नं थज्याःगु केसत दुगुलिं इमिसं निरन्तर प्लाज्मोनोलोजिस्ट डाक्टर लिसेंया सम्पर्कय् च्वनेमाःगु डाक्टरतय्‌सं धाःगु दु। कोरोना पोजिटिभ जुयाः छाति लगायत अंगय् असर याःगु दुसा तसकं सावधानी नालेमाःगु राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशाला येँया भाइरोलोजिस्ट डाक्टर श्रवण कुमार मिश्रं जानकारी ब्यूगु दु। अथे हे थ्व हे दथुइ कोरोना पोजिटिभ जुयाः रिपोर्ट नेगेटिभ वयेधुंकूपिं पाखें कोरोना पुनेगु सम्भावना तसकं कम जुइगु वय्‌कलं धयादिल। अथे वय्‌कःया कथं पोजिटिभ जुयाः नेगेटिभ वयेधुंकूपिं फुक्कसिं एन्टिबडी निर्माण मजुइगु नं फु। कोरोना संक्रमण जूगु 3 ला लिपा स्वयेबलय् जक ताःई तक एन्टिबडी निर्माण जूगु दु कि मदु धकाः धाये फइगु वय्‌कलं जानकारी ब्यूगु दु। अथे नेपालय् कोरोना पोजिटिभ जुयाः नेगेटिभ जुइधुंकूपिं मनूतय्‌के हाकनं कोरोना लिथ्वये फुगु सम्भावना बारे जाँच यायेगु पूर्वाधार हे मदुगु डाक्टर मिश्रं धयादिल। वय्‌कलं यदि पोजिटिभ लिपा नेगेटिभ वःपिन्त हाकनं पोजिटिभ खने दुसा व न्हापांगुया अवशेष खः या न्हूगु संक्रमण खः धकाः जाँच यायेत नेपालय् पूर्वाधार हे मदुगुलिं समस्या जूगु नं धयादिल। नेपालय् कोरोना भाइरस कोभिड-19 या संक्रमणया हुनिं 2,08,279 थ्यंगु दु। शनिबाः थप 1946 संक्रमण पुष्टि जूगु स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयं जानकारी ब्यूगु दु। अथे 24 घौ दुने 2503 लने धुंकाः डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः नं 1,70,632 थ्यंगु दु। आःतक नेपालय् 36,453 सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् दु। अथे हे 1057 क्वारेन्टाइनय् दुगु मन्त्रालयं जानकारी ब्यूगु दु। अथे 24 घौ दुने 13 म्ह सीगु व कोरोना संक्रमणपाखें आःतक 1215 सीगु ल्याः दु। आः न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। कोरोना भाइरस संक्रमणया न्हू लहर अप्वये धुंकाः युरोपेली देशय् रोकथाम व नियन्त्रणया निंतिं थप कडा याःगु दु। युरोपय् 12 दर्जन मुलुक आः पूर्ण लकडाउनया अवस्थाय् दुसा अस्ट्रेलियां नं मंगलबारनिसें डिसेम्बर 6 तक देय्‌न्यंक पूर्ण लकडाउनया घोषणा याःगु दु। डिसेम्बरया लिपांगु वालय् क्रिसमस पर्वया निंतिं खुकुलो याये फइकि धकाः युरोपेली देशतय्‌सं कडा लकडाउन याःगु दु। न्हू लकडाउन घोषणा यासें अस्ट्रेलियाया चान्सलर सेबास्टियन कुर्जं सुयात नं नाप मलायेत नागरिकयात अपिल याःगु दु। अस्ट्रेलियाय् वंगु शुक्रबार जक आःतकया हे च्वय् न्हिथं संक्रमण 9586 थ्यंगु खः। अस्ट्रेलियाय् आःतक 191,000 अप्वः कोरोना संक्रमित दुसा संक्रमणया कारणं 1661 सी धुंकूगु दु। थः बुइ धुंकाः चुनावया प्रमाण बिना धाँधलीयागु द्वपं बियाच्वंगु अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पया समर्थकतय्‌सं डोलोन्डो सडकय् वयाः प्रदर्शन याःगु दु। वाशिङटन डिसी ट्रम्पया समर्थकया चुनावी धाँधली जूगु धासें वय्‌कःया प्रमाणविहीन द्वपंया हुनिं सडकय् प्रदर्शन याःगु खः। ध्वाँया नापं प्रदर्शनकारीतय्‌सं दक्षिणपन्थी पुचः प्राउड बोइज नापं सहभागिता दुगु खः। छुं प्रदर्शनकारीतय्‌सं धाःसा हेलमेट व बुलेट प्रुफ भेस्ट पुनातःगु खः। गल्फ कोर्स वनेत पिहां वःम्ह ट्रम्पया गाडी समर्थकतय्‌सं भुंगु खःसा नोभेम्बर 3 य् जूगु चुनावय् डेमोक्रेटिक उम्मेदवार जो बाइडेन त्याःगु खः। वय्‌कलं 306 इलेक्टोरल कलेज मत प्राप्त याःगु खःसा ट्रम्प 4 दँ न्ह्यःनिसें हे मत त्याकाः विजयी जुयाच्वनादीम्ह खः। ट्रम्पं आः वया हार स्वीकार यानाच्वंगु मदु। आः न्यनादिसँ कासाबु खँ। म्हिगः कार्तिकया 29 गते शनिबाःया दिं नगाः स्पोर्ट क्लबया ग्वसालय् किपू नगरपालिका स्तरीय अन्तर्वडा टेबल टेनिस कासा न्ह्याःगु दु। उगु निगू दिवसीय कासा शुभारम्भ महानगरीय प्रहरी बिट किपूया डिएसपी श्री राकेश तण्डुकार व किपूया वडा नम्बर 9 या वडा अध्यक्ष श्री गंगाराम महर्जनया ल्हातं उलेज्या जूगु खः। किपू नगरपालिका वडा नम्बर 9 नगाः स्थित बाघभैरव ब्याङ्क्वेटय् जूगु उगु कासा स्वास्थ्य सुरक्षायात ध्यानय् तयाः डबल्स कासा म्हितूगु मखु। अथे हे टिम इभेन्ट्स, मेन्स व भेटरान यानाः स्वंगू विधा जूगु उगु कासाय् फुक्कं कासा म्हिगः क्वचाय्‌काः सेमिफाइनल व फाइनल कासा थौं याइगु ग्वसाः खलकं जानकारी बीगु दु। यक्व ई दये धुंकाः नं कासामितय्‌सं ग्वयाः कासामितय्‌गु कासा नापं रुचि व हौसला अप्वय्‌कूगुलिं ब्वति काःपिं कासामितय्‌सं किपू क्षेत्रया टेबल टेनिस प्रथम राष्ट्रिय कासामि विक्रम सम्वत 2041 व 42 श्री शंख थापां ग्वसाः ग्वःगु नगाः स्पोर्ट्स क्लबयात सुभाय् बियादीगु खः। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा बिबिसा शाक्यजुयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।